होम रिकॉर्डिंग स्टूडियो सहरसा का म्यूजिक डायरेक्टर डीजे मिठू राजा पटसोनी। सुने गे जान हमरा दिली गे धोखा ससुरा में गलई कोनो निकलई। सुने गे जान हमरा दिली गे धोखा ससुरा में गलई कोनो निकलई। तोरा बिना हम कोना गुजरीब तोरा बिना हम कोना गुजरीब जिंदगी जीब कोना कोना। सुने गे जान हमरा दिली गे धोखा ससुरा में गलई कोनो निकलई। सुने गे जान हमरा दिली गे धोखा ससुरा से कोनो निकलई। तोरा बिना हम कोना गुजरीब तोरा बिना हम कोना गुजरीब जिंदगी जीब। मिठू राजा पटसोनी। ससुरा से सुने गे मां हमरा दिली गे धोखा ससुरा से कोनो निकलई। सुने गे मां हमरा दिली गे धोखा ससुरा से कोनो निकलई। तोरा बिना हम कोना गुजरीब तोरा बिना हम कोना गुजरीब जिंदगी जीब कोना कोना। सुने गे जान हमरा दिली गे धोखा ससुरा से कोनो निकलई। सुने गे जान हमरा दिली गे धोखा ससुरा से कोनो निकलई। मिठू राजा पटसोनी।